जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हा आप मन? अच्छा है ना? तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं ह रहे हूँ कान्हा किसली में, और वहाँ से वापसी होत होत हमन ला हो गए है दोपहर के 2:30। तो ब्लॉग के शुरुआत मैं अभी करत हूँ, और अभी हमन पहुँचे हैं रानी दहरा, जो कि कवर्धा जिला में आथे, बोड़ला के पास है। तो रानी दहरा के ब्लॉग शूट करत हो संगवारी हो, ओकर बाद आप मन ला दिखाबो कैसे का नजारा तेला। ठीक संगवारी हो। तो अभी हमन जात हन ऊपर रानी दहरा वाटरफॉल। जो ह बोड़ला में हवय। वहाँ पहुँचे के बाद आप मन ला नजारा दिखाबो। बहुत ही खड़ी चढ़ाई है सीढ़ी के। हाँ, जेमा पेट ह कम होथे। गजब बेइज्जती है। अभी आधा चढ़े न और सांस फूल गए सबके। बहुत ही खड़ी चढ़ाई। कैसा लगा मेरा मजाक? आओ। 12 seconds later. खड़ी चढ़ाई के बाद प्लेन रास्ता मिल चुके हैं और खुशी खुशी जात हन देखे ले रानी दहरा, लेकिन सांस सबके फूल चुके हैं। और आगे मैं आप मन ला दिखात हूँ नज़ारा झरना के। चलो अंकल, चलो, चलो, चलो। आता कि नहीं नहाने में मजा? ये नीचे जो दिखत है आप मन ला, वहाँ से गिर जाएगा तो। ये हरे वाटरफॉल के नीचे हिस्सा। उधर से, वहाँ से, झरना से। और पानी जो है यहाँ ऊपर से बहत है। एला बोलथे रानी दहरा वाटरफॉल। देखो, आराम से वहाँ पे। होने का नहीं। ये वाटरफॉल है। अच्छा, पानी भरा हुआ है। हमारे बाबा जी जो हैं आसन में बैठ चुके हैं यहाँ आने के बाद और तपस्या कर रहे हैं कि हमारा सफ़र जो इतना दूरी था, सबका सांस फूल गया है और सबको ये सूचना दे रहे हैं कि कोरोना वायरस और हीमोक्रेन करके जो वायरस है, वो जल्द से जल्द मिटे। इसलिए कोरोना वायरस और हीमोक्रेन का तपस्या करने में लग गए हैं बाबा जी। हाँ, ये कर लो पहले। और उनके भक्त जो हैं, साइड में बैठे हुए हैं और हमारे बाबा जी तपस्या में लीन हैं। गजब बेइज्जती है। ये ऊपर से आथे वाटरफॉल, जैसे कि मैं आप मन ला दिखाए हूँ। और ये नीचे जाके जस्ट यहाँ से फिर नीचे गिरत हे। बहुत ही गहरा हे नीचे ह। आज संडे के नाम से भी बहुत अच्छा माहौल हे और शीतकालीन सत्र के छुट्टी के नाम से भी। और यहाँ पिकनिक स्पॉट भी हे बढ़िया, लोग पिकनिक मनाए बर भी यहाँ आथे। तो बाबा जी, हमन रानी दहरा वाटरफॉल आएन त कइसे लगत हे? कुछ दो शब्द बताहा। सुघर लगत हवय, प्रकृति के अति आनंद आत हवय, ऐसे अद्भुत अद्भुत हाँ। दृश्य हवय, हाँ। मनमोहक, हाँ। जेकर मन तृप्त हो जाथे। सही बात हे। हाँ, अइसना गर्भगृह में अउ कई ठो छुपे हे, जेला आज तक हमन ढूंढ नहीं पाए हन। सही बात हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो नेक्स्ट वीडियो में फिर मिलबो। तो बाबा जी, मैं आप मन से एक सवाल पूछना चाहत हूँ। काली पूछबे बेटा, आज ये आश्रम बंद हो गए हे। कि हमन जब ओम नमः शिवाय, जब ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बंद कर दे। तो संगवारी हो, बाबा जी हमर आसन में बैठ चुके हे और कुछ जवाब देना नहीं चाहत हे। तो आप मन ला मैं कुछ क्षण पश्चात फिर आप मन ला मुलाकात करवात हूँ बाबा जी से। बाबा जी, एक ठो सवाल आप मन से रहिस हे। नहीं। हाँ, पूछा। कि नीचे से हमन चढ़ के ऊपर आएन त कइसे लगत हे? दो शब्द बताहा। अद्भुत लगिस हे, हाथ गोड़ा के पीड़ा हाँ। और थर्राई हे, सबो खतम हो। खतम हो गए ना? हाँ। ठीक हे। बाकी तो फिर ऊपर वाला ही जानथे। सही बात हे। हाँ। ठीक हे बाबा जी, आप मन से फिर मुलाकात करबो थोड़ा देर बाद। मास्क लगा ले। मास्क। तो संगवारी हो, ये हरे रानी दहरा वाटरफॉल और ये नीचे जाके एक झरना के रूप ले लिए हे, जेला वाटरफॉल बोले जाथे। अभी मैं एकर टॉप में हूँ। ये नीचे कई लोग नहात हे। जस्ट मैं टॉप में हूँ, देख लेवा संगवारी हो, नीचे खाई हे। सब अभी ऊपर से नीचे उतरत हे। रानी दहरा वाटरफॉल वाली वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। ठीक हे, अब आप मन से लेथन विदा संगवारी हो, ताकि कोनो नया वीडियो के साथ फिर से मुलाकात हो सके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। भांचा, कुछ बोलबे? जय बूढ़ा देव हे। हाँ, मामा, ये जगह ना मोला मस्त लगिस हे भाई। हाँ। इहाँ हमन आत रखे हन। हाँ। रानी दहरा जात रहे, मतलब हमन जात रहे बिलासपुर। हाँ। मोला खट ले हमर लेफ्ट साइड में दिखिस रानी दहरा। रानी दहरा। खट ले बैक करके फिर वापस आके सीढ़ी जैसे चढ़े हन। हाँ। पैर गोड़ पूरा थक गए एकदम। ठीक, ठीक। तो संगवारी हो, आप मन से लेथन विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो संगवारी हो, अभी हमन रानी दहरा आ रहे हैं। अब ये हरे रोड, शासन ला ध्यान देना चाहिए। रोड में जब इतना अच्छा वाटरफॉल हे, पिकनिक स्पॉट हे, सब यहाँ आथे पिकनिक मनाए बर, घूमे बर, तो रोड ला कम से कम ध्यान देना चाहिए प्रशासन ला।